तो संगवारी मन ला राम राम, जय जोहार। संगवारी हो, कई झन कहत रहिस कि भाई ये वाला तो चैनल में वीडियो कैसे नहीं आथे, त अभी सीजी के एक्टिंग ला बहुत ध्यान देना पड़त हे ना, त नहीं आ पात हे, अउ इंस्टा भी, सब में सब ध्यान देना पड़त हे। त भाई के गोड़ टूट गए। का गोड़ टूट गया सारा, चुप। त संगवारी हो, त वीडियो बहुत जल्द आही, एकदम बहुत मस्त रोस्टिंग वीडियो आही, करीब 10 से 12 मिनट के बीच में आही, एक तगड़ा वाला। त आप मन थोड़ा इंतजार करा कर देवा, सब्र के फल मीठा होथे। अउ त आप मन सब्र करा, अउ सुगर वाला सब्र मत करा, काबर कि सब्र के फल मीठा होथे। अउ फिलहाल मैं अभी आए हंव कपड़ा धोए तालाब, ये देख लो, ये देख, एक झोला कपड़ा हवय, धोइहा अतका ला, अम्मा नहीं धोइस हे, त धोइहा तरिया का देवा। अरे गाड़ी खड़े, अब गाड़ी आप बता दो, पीछू में सीजी के किंग लिखा है ना, आप नहीं जाना तो कतका चीज। तो ये देख लेवा, तो देख लिया संगवारी हो, तो आप मैं बता दूं कि जे जे वीडियो अगर डलवाना होही तो इंस्टा में मैसेज कर दे रहिहा, इंस्टा जानते छा। ये दे, तो बस ता, अउ बस नहीं कहूँ कि कुछ कुछ आप मन ला बतात हूँ संगवारी हो, मोर संग गलत होथे, काबर गलत होथे, मोर वीडियो ला आप मन देखत हे लेकिन डिसलाइक मार देथे। त आप मन लाइक करा, का भाई कछु का दे रे, दू चार शब्द। हाँ सर, तुमन के सिक्स पैक निकल जही। हाँ सर, हाँ, तो तुमन के सिक्स पैक निकल जही। वीडियो में कछु कहबे त हो। नहीं कहूँ गा, त कदम टूरा था खाए बा, हाँ। सिक्स पैक निकल जही तो तुमन के, ताकत बहुत बढ़ जही वीडियो बनाए बा। बस, तो संगवारी हो देखा कर देवा। मैं यहाँ ज्यादा कुछ नहीं बोला। अउ कैसे दिखा संगवारी हो आज? वो दे, वो दे। कटवा भी जाना है। त ठीक है, बस। का होगा लकड़ी मर गए, लकड़ी देख, लकड़ी संगवारी हो पानी में फेंक दिस, पानी में फेंक दिस। अरे, अरे बड़े बड़े मछली संगवारी हो, अटका के, इन चला चला बड़े मछली संगवारी हो। त देखा संगवारी, बस बहुत बोल डारे। अब वीडियो लाइक एंड शेयर कर दे, इंतजार करा, वीडियो बहुत जल्द आ जाही। फिर सीजी के आके में जाके देखा, आप मन हंसत हंसत तुमके सिक्स पैक निकल जाही, कहीं से भाई किस दे इसने। त ठीक है, फिर मिलबो त वीडियो में, अगला वीडियो मिलबो, तब तक के लिए बाय बाय। अउ लाइक कमेंट शेयर कर दा वीडियो मन ला, आप मन के भाई बहुत मेहनत करथे अउ आगे भी करही। त ठीक, चले बाय बाय।